अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल्लज़ी लैसा शैउन अअज़म मिन्हु व बिकलिमातिल्लाहि ताम्मात अल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व बिअस्माइल्लाहि तआला अल-हुस्ना मा अलिमतु मिन्हा व मा लम अअलम मिन शर्रि मा खलक़ व ज़रअ व बरअ बिस्मिल्लाहि दिश्शान अज़ीमिल बुरहान शदीदिस सुल्तान मा शाअ अल्लाहु कान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल्लज़ी लैसा शैउन अअज़म मिन्हु व बिकलिमातिल्लाहि ताम्मात अल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व बिअस्माइल्लाहि तआला अल-हुस्ना मा अलिमतु मिन्हा व मा लम अअलम मिन शर्रि मा खलक़ व ज़रअ बिस्मिल्लाह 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 बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ि वला फिस समा व हुवस समीउल अलीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। काफ हा या आइन साद। अर्रहमानिर्रहीम। हामीम आइन सीन क़ाफ। मालिकि यौमिद्दीन। हामीम। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। आमीन। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम। आमीन। ला युनसरून सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन। काफ हा या आइन साद। काफ हा या आइन साद। काफ हा या आइन साद। उन्सुरना फ़इन्नका खैरुन नासिरीन वफ्तह लना फ़इन्नका खैरुल फ़ातिहीन वग़फ़िर लना फ़इन्नका खैरुल गाफ़िरीन वरहमना फ़इन्नका खैरुर राहिमीन वरज़ुक़ना फ़इन्नका खैरुर राज़िक़ीन वहफ़ज़ना फ़इन्नका खैरुल हाफ़िज़ीन वहदिना वनज्जिना मिनल क़ौमिज़ ज़ालिमीन वहब लना मिन लदुनका रिहन तय्यबतन कमा हिय फ़ी इल्मिका वंशुरहा अलैना मिन ख़ज़ाइन रहमतिका वहमिलना बिहा हमलल करामति व मअस सलामति वल आफ़ियति फ़िद्दीन वद्दुन्या वल आख़िरह
إنك على كل شيء قدير. اللهم يسر لنا أمورنا، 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 اللهم يسر لنا أمورنا مع راحتنا لقلوبنا وأبداننا والعافية في الدين والدنيا والآخرة. اللهم يسر لنا أمورنا، اللهم يسر لنا أمورنا، اللهم يسر لنا أمورنا مع الراحة لقلوبنا وأبداننا والسلامة والعافية في ديننا. وكن صاحبنا في سفرنا وخليفة في أهلنا واطمس على وجوه. بسم الله الرحمن الرحيم. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس من شر الوسواس الخناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس.